बोला गणेश भगवान की जय। त दोस्तों, सूरज भैया देखो, डायरेक्टर भैया हमर सूरज भैया और दुर्गेश भैया के जो है फुटेज यहाँ पे निकाले जात हे। और ये आप मन देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों, मोर नाम गोपाल आदित्य हरे और भैया के नाम है सूरज। सूरज। दोस्तों, आज सीजी शॉर्ट जो फिल्म है, ओकर शूटिंग के जगह में, लोकेशन में आ गए हन। और अभी दोस्तों, बाकी के बात ला सूरज भैया बताही। तो संगवारी हो, बहुत जबरदस्त शॉर्ट फिल्म बनत हे, जेकर नाम है जीवन के मोह। एमे ऐसे होथे कि एक झन यानी कि हमर भौजी हे, ते अपन यानी कि हस्बैंड ला कैसे निपटथे, तेला यानी कि रोक दिखाही। अउ भौजी ओमेर बैठे हवय। ठीक है, अउ किरदार ला भैया करत हे। नमस्कार, जय जोहार। अभी आप मन देखने वाला हो जीवन के मोह शॉर्ट फिल्म। ये शॉर्ट फिल्म में वो चीज बताया जाही, जे चीज में अभी वर्तमान में जिंदगी में सब जियत हन, अउ अपन परिवार में जीवन के मोह कैसे रहिथे, है ना। जे बड़े बड़े पिक्चर में नहीं बतावा, ओला हम एक शॉर्ट फिल्म में 10-12 मिनट के अंदर का ओला पूरा दर्शा के बताबो। धन्यवाद, जय जोहार। तो दोस्तों, वैसे फर्स्ट टाइम में मैं कोई शॉर्ट मूवी में काम करूँ। अभी मोर मेकअप वगैरह भी चलत हे, मतलब सब झन के मेकअप वगैरह चलत हे। तो जैसे अभी शूटिंग स्टार्ट होही, तब पूरा बताहूँ मैं आप मन ला। वीडियो में अंत तक बने रहो दोस्तों। आओ, एक मिनट, मिनट, मिनट। हमर मेन कलाकार ला कैसे भूलत हव? कका के भी किरदार है। हाँ। एक कका के तो, देख कका, कुछ आप मन बोलना चाहत हो? जय जोहार। जय जोहार। ये ग्राम सड्ढू है। ग्राम सड्ढू में हमर जीवन के मोह पिक्चर के शूटिंग प्रारंभ होवत हे। और ये में हमन वो चीज ला बताए हन कि हम जब जीथन तो ये जीवन की जिए के मोह कैसे रहिथे। एकर पहली तो हमन ला लगथे ये परिवार मोर ए, ढिकाना ए, अमका ए, ढमका ए, पर जब मरे अउ जिए के बात आथे तो हमन ला दुनिया के कोई चिंता फिकर नहीं रहाय, सिर्फ अपन जीवन के मोह लागथे, बाकी के कोई हमला चिंता फिकर नहीं रहाय। ई हर जीवन के मोह ए। जय जोहार। अपन के हीरो। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो हमर यूट्यूब चैनल के सब्सक्राइबर वाला हीरो, का नाम है, छत्तीसगढ़िया 2.0 ना भाई। तो वह कैसे मेकअप करथे और मेकअप आर्टिस्ट हमन यानी कि एला बुला हन, कहाँ से बुला हन जी? चुचरुंगपुर से। चुचरुंगपुर से। तो संगवारी हो, चुचरुंगपुर से आके ये ह यानी कि मेकअप करत हे। और ये देख सकते हो आप मन कैसे मेकअप करत हे। एक निक स्माइल दे तो जी। दांत काला निपोर के हाथ होगा। तो ये नहाक नहीं आओ कि अभी अभी मोला बताइस हवय। महाराज, मैं तो 25 साल के हूँ, मेरा मरना कैंसिल। बोला गणेश भगवान की जय। Camera rolling, action. Action. बोला गणेश भगवान की जय। ये कलर गुलाम कलर है भाई। त दोस्तों, अभी हमन बस डायरेक्शन देखत हन, गांव में हन सड्डू के, और एकरा कोन तरह शूट करना है करके, जरा आपको बता दूं। Camera rolling, action. तुम्हाला मालूम है, हमर गांव में एक झन साधु बाबा आहे। सही में? अच्छा। अरे, महू सुने हंव, तालाब पार स्कूल नहीं है भाई? हाँ, हाँ, ओमे आसन लगा के बैठे हे जी। हाँ। चलो, चलो भाई, चलो तो, चलो, चलो, चलो। के शूट, जेमे डीओपी हवय हमर सूरज पटेल। हम देखेंगे हमारे गुरुदेव की कृपा। अभी हम लोग जा रहे हैं दूसरे लोकेशन पे शूटिंग के लिए। बने रहिए वीडियो में। हाँ यार। सूरज भैया घर में मस्त अभी दबा खाए, मस्त बने। मजा आ गई एकदम। भौजी मस्त बना रही थी। लेग पीस खाए मैं तो। बासमती चावल, दाल और सब्जी, तो फिर मजा आ गया भाई। मजा आ गया। होटल में मैं नहीं। अरे, ये पहुंच गए हमन अगला लोकेशन शूट, एक घर के अंदर में जो कि शूट चलही, जिंदगी के मोह जेकर नाम है। अरे, सब एक्टर मन है एकरा। त भैया, आप मन के का रोल है ये शॉर्ट मूवी में? का रोल है गा? अभी मतलब अभी आप मन के होय नहीं है अभी, वही तो डायरेक्टर मन अभी बताए नहीं है का करना है करके। तो ये दे दोस्तों, ये डायलॉग हरे, का का डायलॉग पेज हरे, एक एक पेज साधु चेला। ये जो तो डायलॉग याद कर, चुपचाप अपन डायलॉग याद कर। काबर नहीं तो अपन डायलॉग याद कर जल्दी से। काबर नहीं तो पता ही नहीं है मोला, ये ऐसे फोन में बात कर रहे। डिस्टर्ब हो जाते हैं यार। वो देख, सेटअप कंप्लीट। मन में रुक बगा, मैं चिल्लाहूं तब आहू, ठीक है? तुमन अपन मूड में होई, ठीक है? चलो मैं स्टार्ट कर, तुम्हारा मन के ना होती ना बाहर निकलो। आप लोग मूड में रहना वैसी ना। Camera rolling, action. Shooting का भी मस्ती ज़्यादा होती है। शूटिंग का भी मस्ती ज़्यादा होती है। चलो ठीक है। भारी जबर जबर। ए महाराज, ए महाराज, वो गोड़ के पहने तेला का कथे? अरे दादा रे। हेलो। खपाट खपाट बाजत हे। कमंडल, कमंडल, ओम ब्रूम ब्रूम स्वाहा कथे देने। ए, चेला गुरुदेव ला पानी छींचत हे यार रे। आज हमन बहुत सुघर यानी कि शॉर्ट फिल्म के शूटिंग दर्शाए हन, जेला यानी कि ओकर पूरा डिटेल ला हमर यानी कि सुदामा काका बताही। शिष्य गुरुदेव। बको। संगवारी हो, आप मन हमर वीडियो देखे तेकर ले हम आप मन ला मया दया आशीर्वाद देते रहा। और आप मन ह ये चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब के साथ साथ काय बजाए बर मत भुलाहू।